तो हेलो भाई लोग, का हाल चल बा। तो हमनी के देखी जा आगुल बन जा आज अपना बोरो के खेत में जोन की बोरो तुरे देखत सकतन जा। बोरो फर गइल बा आ बोरो पूरा फरल बा। आज रावा लोग इनसे खाली भोजपुरी में बात हुई, ठीक नु। तो एकरा में गुस्सा नहीं के करे के। आ बोरो बोरो तो कहीं मत देखी, बोरो तुर के केतना रखले बनिए दे बड़का गो डलिया में। आ ये में देखी हमनी के बोरो किसिम किसिम के रोपले बनी जा। देखी हई ऐसा बोरो देखले बनी जा। देखी भीरी से लाल गुलाबी बोरो बुझाइल न। तो ऐसा बोरो रउआ लोग देखले ना, हम तो देख ली सब रोपल बड़ुए। आ देखी डलिया भर के बोरो, ठीक बा। तो कभी भी खेती करी एकदम मन से करी तनी एगो, लेकिन दिक्कत बड़ुए कि कीटाणु लाग गइल बने से। ए बेरा दवाई ववाई लियावे के बा, कोनो अगर दवाई अगर पता होखे इ सब चीज़ के। देखी बिहुनी लागल बाड़ी सन, बिहुनी समझ सकत जा, जौन पियर का मधुमक्खिया वही सब लागल बाड़ी स। तो ओकर दवाई मारे के पड़ी। फूल फर हमनी के जियान कर देले बाड़ी से बहुत, देख सकत जा। हमनी के पूरा ई खेत में बोरवे रोपल बड़ुए। आ एगो हो दे बा सॉरी, हमनी के खेत जोन भी बा बोरो के, बोरो तुरत नहीं जा सब लोग। अच्छा लागत बोरो तुरे में। तो वो सब बोरो तुरी रोपम तब न तुरब, पहले रोपी। आ देखी हमार होदे माता श्री बाड़ी, होदे भाईजी बाड़े जोन की निहुर के अपन बोरो तुरत आने। बोरो झोपिया गइल बा बहुत ज़्यादा। रावा लोग के दिखाओ तनी कैसे झोप के झोप फरल बा। देखी सब है बोरो, देखी झोप के झोप है ने फरल बाटे। हुए बोरो गोटा गुल बा, देखो तनी नु हई। देखी बोरो सब, लेकिन हे जा पिलुआ लाग गुल बाणे सब। तो ये सब पिलुआ के तनी मुनी एक बार दवाई आई आ तब जाके मारा आई जनी सब है। तो हमनी के बोरो भाई खाइल ना जाई। देखी है बोरो के झोंझ ई ना कि हमनी के लगैले। देखी बोरो ऐसा के बोरो फरेला। ई सब भवन सब बोरो लोबिया लामा लामा फरेला। आ एकनी के पुलुंगी कटाला भाई। ई बोरो के खास बात ई बड़ुए, ऊपर में लतर फेंकी तो कबही बोरो फरी ना ज़्यादा। आ जतने एकर पुलुंगी काटम उतने फरी। आ देख सकत जा कितना फरल बड़ुए। देखी डलियो फर के दे अतने ना कितना डलिया तो भेज देनी। तो रहो लोग बोरो की खेती करी, बोरो के आ भिंडियो करी। सब लोग सब चीज़ के खेती करी जेकरा जौन बुझाए। हमारा बोरो ठीक लागेला तो हम बोरो करीला। रहो लोग के जौन बुझाए जौन करी। देख सकते हैं हमनी के बोरो पाइल बड़े। सब लोग बोरुए तुरत तड़ुए, केहुए में अथी नहीं खे जनी। बोरो केकरा बढ़िया लागेला कमेंट करके जरूर बताई। हमारा तो भाई भुंजिया आ सब्जी सब ठीक लागेला बोरो के। आ बोरो रोपीला तो और तुरे में अच्छा लागेला। देखी डलिया के डलिया टूटत तड़ुए, बहुत अच्छा लागत तड़ुए। आ बहुत बढ़िया बे मौसम। देखी दम रंगीला कइले बा, ओ में कोनो दिक्कत नहीं है। बोरो हमनी के घर के बा आ घर के खेती बा करत नहीं जा तब नु तुरत नहीं जा। तो वो लोग करी तुरी। तो हमनी कैसन के वीडियो आवत रही, दुलार प्यार देत रही जा। आ जे चैनल के सब्सक्राइब नहीं कैले वो जरूर सब्सक्राइब करी जा, ऐसे कि हमार तनी वीडियो अच्छा लागे। आ देखिए हमार छोट भाई हाय कर तड़े। तो रो लोग के सब लोग के हाय बा। आ रो लोग उन्होंने से हाय करी, मैसेज करी चाहे कमेंट करी, जो भी करी लेकिन हाय जरूर करी। कहाँ कहाँ वीडियो जाला जरूर कमेंट करी। आ जे भी किसान से संबंधित बढ़ुए वो दबा के शेयर करी। कैसी कि जय जवान जय किसान। तो किसानी जरूरी बढ़ुए। आ बोरो खाई आ मजा उठाई।